त संगवारी हो, जय जोहार। मैं देखे एक ठन जबरदस्त छत्तीसगढ़ी पिक्चर के ट्रेलर। भाई, पिक्चर के नाम हे तोर मयारू मोर मयारू। मोर तो मयारू थे। बोल लेथा, कोई बात नहीं। भाई, पिक्चर के ट्रेलर देखा, मजा आ गया, मजा। माँ कसम। ए मतलब के बात ला झन करो बे। तो चुप तो टूरा। ते मत गोठा, तो फेंक दा, भात ला नहीं खाओ। ये पिक्चर में स्टार कास्ट है मन कुरैशी। अरे छोड़ो एला। नमक हे यार। अमलेश नागेश। पूरा मध्य प्रदेश और छत्तीसगढ़ में मोर फैन फॉलोइंग है, फैन फॉलोइंग। कैसे बाबू? शिशिका यादव, काजल सोनबेर, उर्वशी साहू, उपासना वैष्णव, क्रांति दीक्षित। हमर हस्ताक्षर के बिना पता लगाथन कोन कोन का हे। दुर्गेश नाई। YouTube, Instagram, Facebook. चीक, रजनीश झांझी, संजय महानंद, अउ जे बड़े बड़े पिक्चर बनाथे ना डायरेक्टर, उहू एमा एक्टर बने हे, सतीश जैन। सब ला जानथों मैं। पिक्चर के जो पहला फ्रेम खुलिस ट्रेलर में, मोर से वादा कर भाई। वो देख के लगिस, आय, कोनो शॉर्ट मूवी चालू होवत का? फिर भाई आगे बढ़िस, तब मोला समझ में आइस, नहीं, एडिटर से पिए खाए में गलती हो गइस होही। खैर, कोई बड़ी बात नहीं, लेकिन आगे जाके पिक्चर के ट्रेलर देखे में मजा आ गया। अभी मजा आएगा ना भिड़ू। मतलब अमलेश नागेश के वापसी। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। ओकरे अंदाज में होने वाला है एक कॉमेडी पिक्चर में। पूरा नाम का है? मोर अतकीच बस है, महिपाल। चुटुकले एकदम, महिपाल। तो एकर रियल नाम अइसने चुटुकले नहीं है, अब्बड़ लंबा है, कोयतूर अमलेश नागेश। भाई, ये एक ऐसे स्टार है, हर स्टार के एक फैन बेस होथे। कोनो जवान लड़का मन पसंद करथे, लड़की मन पसंद करथे, कोनो बड़े बाबू के उम्र के मन करथे, कोनो बबा के उम्र। लेकिन अमलेश नागेश एक ऐसे स्टार है भाई, डोकरी, जवान, लइका, सियान सब पसंद करथे भाई। अउ ये वापसी करत हे फाइनल। ये ट्रेलर देख के तो मैं गारंटी देवत हूँ कि पिक्चर अच्छा खासा कमाई करही। माल की दे रहे। मैं हंटर ला 20 लाख रुपए दे बर तैयार हूँ। अउ संजय महानंद ला देखे हव, एक अलग कैरेक्टर में दिखिस हे, थोड़ा विलन टाइप के है, लेकिन कॉमिक रोल है, तो वो लगभग सेम ही है, वो कॉमिक ही करत आत हे। मार डारे मया में भैया, ये मेर दिमाग चले हे मनीत मानिकपुरी के एक पिक्चर आए रहिस हे, मार डारे मया में, खेल दे भाई ओकरा, मस्त अच्छा लगत हे, सही चीज के उपयोग करे हे। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। I am sorry. इकर पिक्चर में सब मजेदार लगिस भाई, acting, comedy, punching, timing, rhyming, सब एकदम दिल खोल के मजा आ गया यार। मतलब ऐसे पिक्चर बनना चाहिए। ये फिल्म के ट्रेलर देखे के बाद मोर मुंह से सिर्फ यही शब्द निकलिस। मन के एक्टिंग भी थोड़ा अलग लेवल लगिस यार, वो जो डायलॉग बोलथे, जहर नो हे, नमक हे। अरे, थोड़ा राइमिंग टाइमिंग मस्त लगिस, ऐसे पिक्चर बनाओ, मतलब पब्लिक ला भी मजा आवे देखे में। और ये पिक्चर है जहां तक 4 सितंबर के आने वाला है भाई। जैसे अमलेश नागेश के नाम तीन ठन है ना, कोयतूर अमलेश नागेश, वैसने ये फिल्म के डायरेक्टर के नाम घलोक तीन ठन है, राहुल प्रताप सिंह। भाई गजब के डायरेक्शन करे है, सिनेमेटोग्राफी भी तगड़ा है, कलर करेक्शन फरेक्शन सब एकदम मजेदार लगिस मोला। अउ का बताहां, कहत रहे हूँ मैं हगा, ट्रेलर तो जबरदस्त कटे है, बस दुआ करत हूँ पूरा पिक्चर देखे के बाद पब्लिक के मत कटाए। अउ हाँ, मैं हरव बलौदा बाजार के रहइया। बलौदा बाजार में बहुत अकन छत्तीसगढ़ी पिक्चर नहीं लगे। कारण ये है कि शायद वहाँ के टाकीज वाला ह पैसा या परसेंट ज्यादा लेवत होही। ओकरो कारण है वो टाकीज है भाई, सिंगल टाकीज टाइप नहीं लगे, एकदम सिटी मॉल वाल वाला फील आथे। अउ अच्छा जगह में दू चार पैसा दे के अरेंज वरेंज करके लगाए करो बलौदा बाजार में। काबर रायपुर से बलौदा बाजार आप मन आहा त लगभग 90 किलोमीटर के दूरी है, 90 किलोमीटर में एक भी टाकीज नहीं है। एती आबे फिर पलारी क्षेत्र में तो बिल्कुल नहीं है, बहुत दूर तक सीधा करडोल हरडोल में है। बलौदा बाजार में भी लगाए करो, बलौदा बाजार बहुत बड़े एरिया होथे है ना, तो यहाँ भी लगाओ। ये वीडियो हा ये फिल्म के डायरेक्टर, प्रोड्यूसर, निर्माता, निर्देशक काकरो करा भी पहुंच गई होही। तो भैया, अगर तुमन मोला वो प्रीमियर शो के नेवता भेजहा ना, तो मैं रहिथंव रायपुर से करीब करीब वही 80-90 किलोमीटर दूर में रहिथंव। तो यहाँ से रायपुर के टिकट है 150, 150 आए के, 150 जाए के, कितना होगे? 300, 200 रुपया चाय पानी, 500 रुपया देहा, तब मैं वहां तक मस्त पहुंच जाहां, पिक्चरो देख लहां यार, तुम्हारे भरोसा। और जाए के ये दे सही साठ रिव्यू दे देहा भाई साफ बोलना, खुश रहना। हम दूसर का थोड़ी है, इतना देबे तब प्रमोशन कर कोई सके भाई, प्रमोशन नहीं करता। बाकी यार सही बतात हंव भाई, ये मोला मजा आइस हे पर्सनल तौर पे, बिकट मजा आइस हे ट्रेलर देख के। ऐसे ट्रेलर बनना चाहिए। उम्मीद करत हंव पिक्चर भी इतना उम्दा निकल जाए, ताकि एक प्रोड्यूसर जो अपन खून पसीना के पैसा लगाए रहिथे, ओकर कर बराबर ओकर ज्यादा ना कमा सके, लेकिन वो पैसा रिटर्न हो सके। काबर बहुत अकन छत्तीसगढ़ी पिक्चर देखे हंव अभी पूरा flop, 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 super flop, है ना। तो आशा है, उम्मीद है अच्छा पिक्चर आवत है, पब्लिक पसंद करही, ऐसे सोचत हंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बजरंग बली। अबे मोर मखना नार ला कोनो नजर मत लगाहा भैया, फरे वरे नहीं है, त ऐसे कहिबे सर जाथे कहिथे, ऐसे करके बता लोवा लगे होही छोटे मोटे त। चलो देख लेबे को।